सब्सक्राइब करी और घंटी भी दबाई। आपके एक सब्सक्राइब हमारा खातिर सोना के सिक्का के बराबर बा। जय भोजपुरी, आप सबके टॉप 10 भोजपुरी चैनल में स्वागत करता नहीं। और आज आप सबके बीच में लेकर आगिल बनी तीन बड़ी खबर, जोन तीनों बड़ी खबर जुड़ल बा हमनी के भोजपुरी इंडस्ट्री के स्टार के तरफ से। सबसे पहल का खबर निकल के आ रहल बा पावर स्टार पवन सिंह जी के तरफ से। आप सबके बता दी कि पावर स्टार पवन सिंह जी के कल शाम के गाना रिलीज भी रहे, जोन की 1 मिलियन प्लस व्यू क्रॉस कर चुकल बा। वहीं पे दूसरा खबर निकल के आ रहल बा खेसारी लाल यादव जी के तरफ से। आप सबके बता दी कि खेसारी लाल यादव जी के सबसे सुपर हिट गाना, जोन गाना के नाम बा ठीक है, ओ पे फिल्म बने जा रहल बा, जोन की उ फिल्म में खेसारी लाल यादव जी नज़र नहीं है बल्कि दिनेश लाल यादव निरहुआ उ फिल्म में नजर आवेला बाने। ए चलते खेसारी लाल यादव के फैन नाराज बानन लोग दिनेश लाल यादव निरहुआ से पावर स्टार पवन सिंह जी के तरफ से। आप सबके बता दी कि पावर स्टार पवन सिंह जी के सैड सॉन्ग के इंतजार कर रहल बाटे पूरा बिहार, यूपी और झारखंड। जी भी आप सबके बता दी कि क्रेक फाइटर में के एक गाना जोन की पावर स्टार पवन सिंह जी सैड सॉन्ग बाटे, जोन की एक लाइन स्टेज पे गईले रहन, ओकरा बाद ई गाना फैन के जुबान पे चढ़ चुकल बा। आप सबके बता दी कि गाना के बोल बा काहे के राम जी दिल ई बनवला हो। आप सबके बता दी कि फैन रोज 10 कमेंट करत नजर आ रहल बाने कि आखिरकार ई गाना कब रिलीज होखे वाला बा। आप सबके बता दी कि महीना के लास्ट ले ई गाना रिलीज कर देवल जाई, या तो अगला महीना के पहिलका सप्ताह में आप सबके ई गाना सुने के मिल जाई, जोन की काफ़ी ज़्यादा सुंदर गाना लग रहा बा पावर स्टार पवन सिंह जी।